आयज आमी ऑर्गनायज केला वामोना नावेलकर आर्ट फेस्टिवल 2024. आमचो सेकंड एडिशन दॅट वी आर होस्टिंग. वामोना नावेलकर ही एक इंटरनॅशनल आर्टिस्ट असले गोंयचे फ्रॉम द विलेज ऑफ पोंबुर्फा, वेंट ऑन टू गेट रिकग्निशन एट इंटरनॅशनल लेवल एज वेल. ताका आर्टिस्ट ऑफ 3 कॉन्टिनेंट अशें तांकां म्हणटाले, बिकॉज तांचें कॉन्ट्रिब्युशन असलें इन एशिया, इन युरोप आनी इन आफ्रिकन कॉन्टिनेंट एज वेल. वामोना नावेलकर आर्ट फेस्टिवल हे ऑर्गनायज केला JCI म्हापसान इन असोसिएशन विथ SS टेम्पो कॉलेज ऑफ कॉमर्स एंड इकॉनॉमिक्स कुजिरा. ह्या कॉलेजीन आमी आयज विच इज 26 मे 2024 आमी कॉम्पिटिशन ऑर्गनायज ऑल गोवा ड्रॉइंग कॉम्पिटिशन ही ऑर्गनायज केला. हितून आमचे 3 कॅटेगरीज आसा, 5th स्टँडर्ड टू 7th स्टँडर्ड, 8th स्टँडर्ड टू 10th स्टँडर्ड आनी ओपन कॅटेगरी. अराउंड 250 आमकां पार्टिसिपेशन आयला. कॉम्पिटिशन सद्या चालू आसा, तुमकां ते विडियोज बी मेळटले. हेका आमकां ह्या कॉम्पिटिशनाक 35,000 कॅश प्रायज आसा, म्हणजे 20,000 कॅश प्रायज इन ओपन कॅटेगरी, 10,000 कॅश प्रायज इन 8th to 10th स्टँडर्ड कॅटेगरी आनी 5,000 कॅश प्रायज इन 5th to 7th स्टँडर्ड कॅटेगरी. आनी सेकंड आनी थर्ड प्लेसाक आमी गिफ्ट हॅम्पर्स प्रोवायड करता, जे आमकां फेबर कॅस्टल ह्या कंपनीन स्पॉन्सर केला. आनी विथ टायम हे आर्ट फेस्टिवल वाडटले. द होल मोटीव टू डू दिस आर्ट फेस्टिवल इज टू गिव रेकग्निशन टू वामोना नावेलकर, who we believe was unfortunately unsung hero. तांकां जे recognition मेळूंक जाय आसलें तें तांकां मेळूंक ना. The response is fantastic. We have seen students coming on a lazy Sunday. The parents have come with them at a very at around 8:30 in the morning. So the reporting time was 8:30. So they must have come here at least at around 8 o'clock. There are a lot of people in the open category as well. So this is a very successful event for us. So this is voluntarily done by each one of them. JCI being giving all the artists a platform for emerging artists to display their artworks. So a form of tribute towards Vamona sir. Sir, we have done this, and this is what we are looking ahead in the coming years to grow this art festival of Vamona and do more installations across this.